असलुम डियर व्यूअर् शबाना नवाज शबाना नवाज ऑफिशियल यूट्यूब चैनल के तरफा तखातिबाया डियर कैंडिडेट्स जो पाँ बिस्सों में क्लॉ ट कंप्लीट कर चुका हाँ अथें इस्लामियात पढ़ंदी एसूँ था तो पार्ट में कंप्लीट क्यों था या बिन पार्ट्स में कंप्लीट था क्यों अचूँ था हाँ बगैर टाइम ज़ाया किए ए क्लॉ के तरफ त पहिरियों आहे बाब इस्लामिया जो अक़ीदो त इंसान जे मज़बूत नज़रे ऐं यकीदे यकीन खे अक़ीदो चइबो आहे अक़ीदो छा खे चइबो आहे इंसान जो मज़बूत नज़रियो ऐं यकीन या यकीन खे अक़ीदो चइबो आहे अक़ीदे जो ॿियो नालो ईमान बि आहे जंहिंजो मतिलबु आहे कंहिं ॻाल्हि खे सचे दिलि सां मञणु ऐं इक़रारु करणु उनखां पोइ वरी आहे त इस्लाम में हेठियुनि सतनि अक़ीदनि ते ईमान आणणु ज़रूरी आहे जेकॾहिं सुवालु हुजे त इस्लाम जा कहिड़ा कहिड़ा अक़ीदा आहिनि तव्हां सभिनी खे ख़बर बि हूंदी पर वरी बि हिकु दफ़ो जीअं कुझु शयूं ज़ मां लही वेंदियूं आहिनि त हिकिड़ो रिव्यू हणी था वठूं त जेके सत अक़ीदा आहिनि अलाह ताला ते ईमान आणणु मलाइकनि ते ईमान आसमानी किताबनि ते ईमान रसूलनि ते ईमान आख़िर ते ईमान तक़दीर ते ईमान आणणु ऐं मौत खां पोइ ज़िंदा थियण ते माना इहे असांजा इस्लाम जा सत अक़ीदा आहिनि ऐं हाणे इस्लाम जा बुनियादी रुकुन आहिनि पंज रुकुन आहिनि उहे पंज आहिनि नमाज़ रोज़ो ज़कात हज मूंखे काफ़ी ॻाल्हि सम्झ में न ईंदी इंग्लिश में जेकॾहिं मतिलबु हू प्लर्स ऐं बिलीव्स अक़ीदा ऐं रुकुन काफ़ी माण्हू अक़ीदनि ऐं रुकुन में मुंझी पवंदा अक़ीदा असांजा सत आहिनि ऐं पंज आहिनि ईअं खणी सम्झो अक़ीद जेका असांजो रुकुन आहे उहे वर्ड वटि ते मुश्तमिल आहे तोहिद नमाज़ रोज़ो ज़कात हज ऐं हू वरी मुख़्तलिफ़ शयुनि ते ईमान आणणु रसूलनि ते ईमान आणणु आसमानी किताबनि ते ई माणणु आख़िर ते किताबु आणणु त मूंखे थोरी कन इलाही ॻाल्हि सम्झि में न ईंदी आहे त वॾे वॾे क्लासनि जा ॿार बि इहे सुवाल जॾहिं कंदा आहिनि इन लाइ मां चयो त थी सघे थो तव्हां माशा समझदार आहियो पर वरी बि हिकिड़ी ॻाल्हि कंदी हलां त तो रुकुन एकीदे में फ़र्क आक लफ्जी माना है पाक थियन या वाधारो थियन जक लफ्जी माना पुछी वन माना पाक थियन या वाधारो थियन जकत जो मकसद साहिब निसाब मानू पंहिंजे माल मां अढाई सैकिड़ो मालु हक़दारनि ऐं ग़रीब माण्हुनि رضا حاصل जी रज़ा हासिलु करण لفظ ॾे वही लफ़्ज़ जी اشارو आहे जल्दी इशारो करणु हज़ूर पाक सलाहु ते पहिरीं वही गारे हेरा में हज़रत जिब्राही जे ज़रिए नाज़ुरु थी गारे हिरा मके मुकरम खां ओभर तरफ़ चारि सौ किलोमीटर जे मुफ़ासिले ते आहे हाणे ॾिसो हिते ओभर तरफ़ चारि सौ किलोमीटर हुते वरी जबल नूर जो ज़िक्र थोरो जीअं क्लास हू ॿियो टियों क्लास हो हीउ क्लास आहे ठीकु आहे त साॻियूं शयूं थोरे चेंज पैटर्न सां बची थियूं वञनि पहिरीं वहीअ में सूरत अलॻि जूं पहिरियूं पंज आयतूं आहिनि ठीकु आहे इकराबी सभिनी खे ख़बर आहे वही नाज़िल थियणु वक़्तु हज़ूर पाक सलाह जी उमिरि चालीह साल हुई वही नाज़िल थियण जी सभ खां पहिरीं तस्दीक हज़रत बीबी ख़दीजत उलब्रज़ीला तालोट वर्का बिन नफ़िल कई जैको उन तौरा तौरे तंजील जो वो आलम हो हुजूर पाक सल्ला सालन इस्लाम की गुझे नमूने तब्दी कई औरतून में सैरी बीबी खदीज उलकुबरा रजी तला ईमान आंदोलन में हज़रत अली रजी तला ईमान आंदो मर्दन सब खां पैर हज़रत अबू बकर सिद्दीक़ रजी तला ईमान आंदोलाम में सखा पैरी हज़रत जैद बिन हारस ईमान आंदर जैद बिन हारिसान पाक में जिक्र अच्छा मत इन्फो के हिसाब से प्रिवियस क्लास में तुम्हारा कि ये सब ऐस पर मतलब हे जैसे सुवाल उ पा इस्लाम के चौथे दर्जे में भी उनिकल है ठीक गुड उन पा सगुरन इस्लाम की खुलियल तबलीग सफा जबल के खिताब के सूरत में कई जैखा तो मक्के जा मुशिरक दुश्मन वह खेन ईजायण लगा हजरत बिलाल हबशी इस्लाम जो मौजिन हो इस्लाम जो पैं मौज़िन कहो हज़रत बिल हब्शे रजील हजरत बिलाल हबशे मके के सरदार उमिया बिन खलफ ज़ुलाम हो इस्लाम कबूल कर उमिया बिन खलफ हज़रत बिलाल के तत्लवार लेटा चीने ते पथर रखी छॾींदो हो त ता इस्लाम तां फिरी वञु हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ीला ताला न हज़रत बिलाल खे उमिया बिन ख़लफ खां ख़रीद करे आज़ादु करे छॾियो अलाह ताला जे राह में शहीद थींदड़ पहिरीं मुस्लमान औरत हज़रत सुमैया हुई हीउ मूंखे यादि नथो अचे पर हिकिड़े साल कंहिं कमीशन जे पेपर में ई सुवालु आहियो एस पी एस सी जी जेका सिंध पब्लिक सर्विस कमीशन जी सिंधी जो पेपर हुयो हुन जनरल नॉलेज में ई सुवालु आहियो हुओ त अलाह पा जी राह में पहिरीं शहीद थींदड़ु मुस्लमान औरत हज़रत सुमया रज़ी हुई ठीकु आहे ऐं संदनि खे अबु जहल नेज़ो हणी शहीद करे छॾियो हज़रत सुमया हज़रत उमार बिन यासिरा तालीन जी अमड़ हुई हज़रत ख़ुबा बिन अल अलारत खे मके जा कुरेश ॿरंदड़ टांडनि ते लेटाए छॾींदा हुआ ऐं हिजरत लफ़्ज़ जी माना आहे वरतणु या छॾे वञणु ऐं एथोपिया जो पुराणो नालो हिब्शा आहे ऐं एथोपिया अफ्रीका खंड जो हिकिड़ो मुल्क़ आहे अफ्रीका खंड में हिकिड़ो मुल्क़ आहे एथोपिया उनो पुरानों नालो हफ्शाह है हफ्शा के बादशाह के उन दौर में निजाश ही वो होमाम के राह में पैरी हिजरत हबशा हिपशाह नबत के पजें साल रजब पं साल रजब महीने में कई उन हिजरत में यारह मर्द ए चार औरतूँ शामिल हुई हुपशा डां बी हिजरत नबत ज छः साल थी जैमें ट्रियासी मर्द ए एारह औरतू शामिल हुई रसूल करीम सल वसलम के सोट रहे हजरत जाफर तया रजिया रजिया सूरत मरियम जो कुछ आयतू निजाशि के दरबार में बुधा जिन निजाशिया के दिल तमाम तमामु गहरो असरु कयो ऐं निजाइशी पढ़ी मुस्लमान थियो शब लफ़्ज़ जी माना आहे ॿिनि जबलनि जे विच में वादी या मैदान ॿिनि जबलनि जे विच में जेका वादी या मैदान थोरो हूंदो आहे उनखे शइब चइबो शब अबी तालिब बनू हाशिम जी ख़ूबसूरत वादी हुई जंहिंजो सरबराह हज़रत अबु तालिब हुयो त आमुल हज़न जी लफ़्ज़ी माना आहे ग़म जो सालु नबत जे ॾहें साल खे ग़म जो सालु चयो वेंदो आहे अच्छा ही नएं दर्जे जो, जो नाहे दर्जे जी जेका सिंधी आहे उनमें बि जेको पहिरियों सबक़ु आहे थिंक नसूर करम सम जिन जी ज़िंदगी उन में बि इहो आहे ऐं ॿियनि बि क्लासनि में यकीन हूंदो पर जेका मुंहिंजे नज़र मां गुज़री आहे त हिजरत जे ॾहें साल खे ग़म जो सालु चयो वञे थो इहो बि सुवालु हूंदो आहे त हिजरत जे नबत जे सॉरी नबत जे काए साल खे ग़म जो साल चयो वञे थो छाकाणि त हिन सालु पाण सगुरनि जो चाचो हज़रत अबू तालिबु ऐं वफ़ादार घरवारी बी बी ख़दी ताला वफ़ात करे विया हुआ ताइफ़ जो, ता जो शहरु मके खां ॾखणु तर्फ़ु लॻभॻि सतरि मैल जे मुफ़ासिले ते आहे ताक़तवरु कबीलो बनू सकीफ़ आहे ठीकु आहे ताइफ़ जो जेको ताक़तवरु कबीलो हुओ बन्नु सकीफ़ हुओ ऐं ताइफ़ जा टे वॾा मशहूरु सरदार अब्दुल यालील मसूद ऐं हबीब उहे टई पाण में ॿाहिरि हुआ ताइफ़ जे शहर में पाण सगुरनि آزاد गॾु सननि आज़ादु بن ग़ुलाम ज़ैद बिन हारसु बि حضور ताइफ़ जे माण्हुनि हुज़ूर करीम सलीसरम खे करीम खे तमामु घणो ईज़ा आयो एतिरे जो पाण सगुरनि जी जुती मुबारक रत सां भरिजी वई महिराज लफ़्ज़ जी लुगवी माना आहे बुलंद थियण ज़रियो महिराज शरीफ़ जी लु़वी माना बुलंद थियण जो ज़रियो मस्जिद हराम खां मस्जिद अक़सा ताईं वारे सफ़र खे इसरा ठीकु आहे मस्जिद यार महिराज जी ॻाल्हि पई हले मस्जिद ह हराम खां मस्जिद अक़सा ताईं वारे सफ़र खे इसरा चयो वेंदो आहे बाक़ी अॻिते वारे सफ़र खे महिराज चयो वेंदो आहे महराज जे पहिरें हिस्से जो बयानु क़ुरान शरीफ़ जे बनी इसराइल सूरत में आयो आहे ऐं महराज जो वाक़ियो जे 12 साल पेश आयो पाण सगोरनि महराज जो براک نالے नाले जानवर ज़रिए कयो जेको हज़रत जिब्राहिल इस्लाम आंदो हो ऐं हज़रत जिब्राहिल इस्लाम पाण सगोरनि सां सिदरत उलमनता ताईं गॾु हलिया सुवालु अचे त मेराज वक़्तु कहिड़े मकाम हुयो या कहिड़ो हंधु हो जंहिं ताईं हज़रत जिबराही सलाम पाण सगुरनि सां गॾु रहिया त उहे सिदरत उलमताउ महिराज मौक़े ते पाण सगुरनि खे पंज वक़्ति नमाज़ जो क़ीमती तोहफ़ो पेश कयो या अता कयो वियो महाज जे, जे वाके जी तस्दीक़ज़रत अबू बकरज़ीला तालीन कई ऐं उनखां करीम सलाह वलाम जिन खे सिद्दीक जे लकब सां नवाज़ियो मदीना मुनवरा जो पुराणो नालो यसरप हो मदीना शहर मके खां उत्तर तरफ़ ॿ सौ पंजहतरि तरि मेल तक़रीबन चारि सौ ॿाएतालीह किलोमीटर जे मुफ़ासिले ते आहे ठीकु आहे मदीने में इस्लाम जी दावत हज़रत मोसिब बिन उमेर जी महिनत ऐं दावत सां पखिड़िजी रही हुई टे ट टे रातूँ ग गारे सौर में रहा जित साथी हजरत अबू बकर हो गारे सोर में खाधो पीतो हज़रत अबू बकर, तो बकर सिद्दीक रजी जो गुलाम आमिर बिन फहीरा हज़रत अबू बकर न्याणी हजरत एजरत अबू बकरणी हजरत अस्म रजील तला पोचाई हि जो सवाल इो अच्छा इया तो सी खबर आ टे टे राजरत अबू बकर सिद्दीक रजील तला रहा पर हाँ थोड़ा इंपॉर्टेंट सवाल है उसे खादो पीतो हज़रत अबू बकर सिद्दीक रजीला तला गुलाम आमिर बिन फही असांचाईंदा हुआसि इंपोर्टेंट एंड एडिशनलेशन मके حضرت करीम खे गिरफ़्तार करण लाइ सौ उठनि जो इनामनि जो ऐलान कयो हुओ ठीकु म सौ अठनि जो इनामु जेको हज़ूर करम सलम जिन खे नवज़बुला गिरफ़्तार करे ईंदो इहो हुयो चोथें दर्जे जो जेका इस्लामियात उन जो, जो, जो पहिरियों हिसो ऐं शबाना नवाज़ ऑफिशियल खे जेकॾहिं सब्सक्राइब न कयो आहे त सब्सक्राइब कंदा क्लास पसंदि अचे त लाइक ज़रूरु कंदा क्लास खे शेयर कंदा ऐं ॿिलाइकनि जे बटण खे ज़रूरु प्रेस कंदा ऐं कमेंट खां ज़रूरु आगाह कंदा त तव्हांखे क्लास कीअं लॻो पंहिंजो ख़्यालु रखिजो ऐं शबाना नवाज़ ऑफिशियल सां जुड़ियल जुड़ियल रहिजो ऐं ईअं ई पढ़ंदा रहिजो नोट्स ठाहींदा रहिजो इन लाइ जो, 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 जो इस्लामिया जो कोर्स कंप्लीट थियण खां पोइ जल्दी वरी तव्हां टेस्ट ई वठी टेस्ट बि वठी वेंदी पंहिंजो ख़्यालु रखिजो